नमस्कार, प्रणाम, चिन्मय बा हमार नाम। टारगेट प्लस पॉइंट ह ज्ञान के गोदाम। भोजपुरी से बा हमनी के पहचान, हमनी के मान और संस्कृति के शान। तो चलिए यही शान के साथ शुरू कर जाओ आज के ए वीडियो के। तो सबसे पहले देखल जी हमनी के शब्दार्थ। शब्दार्थ माने कि पाठ में कुछ ऐसन आयल शब्द जौना के अर्थ हो सकेला तोहरा पता ना होखे। तो यही से हम वो शब्दार्थन के पहले ले आइल बानी। तो निज शब्द के अर्थ होकेला हमार। का होला हमार। चित के अर्थ होखेला मन। चितसरिया के अर्थ होखेला चित्रशाला। ठीक बा। अब ए पाठ में हमनी के मन के चित्रशाला के बात करी गई बा। ठीक बा। दियना दियना के मतलब होखेला दीपक। लेसाई के मतलब होखेला जरावल। आगे देख लिया जाओ आगे का बा। आगे बा नक्सिक। नक्सिक मतलब होखेला नाखून से सिर के बाल तक, ऊपर से नीचे तक। हित के मतलब होखेला भलाई। अनुराग के मतलब होखेला प्रेम। अनु के मतलब होखेला जैसे, यानी जेकरा लेखा। बैसाई के मतलब होखेला बिछाई। मन हित अगुमन दिहल चलाई के मतलब भइल एजवा। ए पाठ में जौन बा ओ हिसाब से मन के केहू के स्वागत करे खातिर भेजल। अब ए पाठ में प्रेमिका जौन बिया उ प्रेमी यानी भगवान, प्रेमिका के बा आत्मा बा। और भगवान के काहे खातिर मन के भेजले बिया, तो स्वागत करे खातिर, भगवान के स्वागत करे खातिर। ठीक बा। मन के स्वागत करे खातिर के करा भगवान के। ठीक बा। और उर मतलब होखेला हृदय। आगे बा कलेश। कलेश का मतलब होखेला दुख। व्रत का मतलब होखेला बाह्य आडंबर या उपवास। तीन के मतलब होखेला उनकर। उनकर एजा ए पाठ में लेखक से हमनी के तात्पर्य बाकी उनकर। भाग। भाग के मतलब होखेला भाग्य। ठीक बा। भाग के एजा मतलब का बा भाग्य, किस्मत। चलो अब हमनी के क्वेश्चन देखल जा। क्वेश्चन का बा एकरा में पहले हमनी के देखल जा ऑब्जेक्टिव प्रश्न। ठीक बा। ओकरा के हमनी के बहुविकल्पी प्रश्न कहे जा चाहे वस्तुनिष्ठ प्रश्न कहे जा। अब पहला प्रश्न बा धरनीदास जी ए पद में धनी का रूप में केकर वर्णन कइले बा। तो ऑप्शन हमनी के बा परमात्मा के, जीव या आत्मा के, गुरु के, संसार के। अगर तू पिछला वीडियो देखले हो खब तोरा आसानी से क्लियर हो कि एकरा में केकर रूप बा। तो ये जीव और आत्मा के रूप बा। सही उत्तर का बा जीव आत्मा के, यानी जीवात्मा के, आत्मा के। ठीक बा। आगे के प्रश्न बा जिंदगी कब अकारत होला। अकारत मतलब होखेला व्यर्थ। व्यर्थ मतलब कौनो काम के ना। तो जिंदगी कौनो काम के ना कब हो जाला। ऑप्शन क बा संसार में आदमी का जब सुख ना मिले। ऑप्शन ख बा आदमी का जब धन संपदा ना मिले। ऑप्शन ग बा जब ईश्वर से मिलन ना होखे। और ऑप्शन घ बा आदमी जिंदगी के भजन कीर्तन में गवा देला। तो एकर ऑप्शन सही का होती जब ईश्वर से मिलन ना होखे। सही उत्तर का होई जब ईश्वर से मिलन ना होखे। तीसरा नंबर हमने के क्वेश्चन बा कि धनीदास के अनुसार हृदय में कब अंजोर हो जाला। ऑप्शन क बा जब दिया लेस के धई जाला। ऑप्शन ख बा जब गुरु उपदेश से हृदय में प्रभु प्रेम उपजेला। ऑप्शन घ बा जब आग में घी पड़ेला। और ऑप्शन घ बा जब अंग अंग के कलेश मिट जाला। तो हमनी के एकर उत्तर का हुई। तो एकर उत्तर हमनी के जानते बन जाए पाठ के अनुसार का हुई जब गुरु के उपदेश से हृदय में प्रभु प्रेम उपजावेला। यानी जब गुरु उपदेश देवेलन और तोरा उपदेश से पता चलेला प्रभु के बारे में, स्वरूप के बारे में, तो ओइजा हमनी के का होखेला प्रेम उत्पन्न होखेला ओ प्रभु के बारे में। तो धरनीदास के अनुसार हृदय में अंजोर कब होखेला जब गुरु के उपदेश से हृदय में प्रभु प्रेम उपजेला। चलिए आगे क्वेश्चन हमनी के देखा जाओ तो आगे हमनी क्वेश्चन बा अति लघुतरीय प्रश्न। ठीक बा। और ओकरा में जौन पहला प्रश्न बा ओकरा में बाकी धरनीदास केकरा के भाग्यशाली मानले बानी। तो एकर उत्तर हमनी के देख लिया जाओ। तो धरनीदास के अनुसार यह दुनिया में उहे सबसे अधिका भाग्यशाली बा जेकरा गुरु के उपदेश से हृदय में प्रभु प्रेम उपजेला। यानी प्रभु के प्रति, भगवान के प्रति प्रेम उपजेला। काहे से कि यही से हमनी के दुनिया के मोह माया, ई जो दुनिया बा ओकरा में बहुत सारा मोह माया बा, हर चीज मोह माया हो। तो ओकरा से का होला छुटकारा मिल जाला। बाह्य आडंबर से छुटकारा मिल जाला। बाह्य आडंबर का कहला
बाह्य आडंबर ओकरा के कहल जाला, यानी जैसे पूजा पाठ ई सब हो गइल एक तरफ से बाह्य आडंबर होखेला। जे आध्यात्मिक पर्सन होखेला सगुन ना छोड़ के निर्गुण भक्ति मानेला, तो ओकरा खातिर पूजा पाठ सब कुछ ई सब का होला बाह्य आडंबर होखेला, ठीक बा? तो यही से एइजा कहल गइल बा कि ई सब मोह माया और बाह्य आडंबर से का होला छुटकारा मिल जाला और ई ईश्वर के स्वरूप के पता चलेला। तो ई रहल हमनी के आंसर कि धरनीदास केकरा के भाग्यशाली मनले बनी ओकर। अब हमनी के दूसरा नंबर प्रश्न बा कि ईश्वर के जे देख लेला उ कुछ कह ना पावे आ कहले पर संसार पतियाए ना काहे? तो एकर उत्तर हमनी के देख लिया जाओ। ईश्वर के जे देख लेला उ कुछ ना कह पावेला आ जब संसार के बतावेला, यानी जब ईश्वर के केहू देख ली तो ओह बारे में कुछ कहिए ना पावेला, ठीक बा? और जब संसार के बतावेला तो संसार यानी दुनिया पतियाला ना ए बात के। और काहे से कि संसार जौन बा भगवान के माने से इनकार कर रहल बा। आज के जमाना देखते बड़ा बहुत लोग बा नास्तिक हो गइल बा, तो उ भगवान के मानेला ना जल्दी, ठीक बा? तो यही वजह से उ पतिया भी ना पावेला। तो जे भगवान के मानत भी बा उ का करेला उ बाह्य आडंबर में फंस चुकल बा, यानी दुनियादारी में फंस चुकल बा, ठीक बा? और ए धरती पर ज्यादातर लोग के मन में का बा लालच बा, मोह बा, घृणा बा, देख जलनी बा, दूसरा के देख के जरता लोग। इ सब बुरा विचार ह और एह सब बुरा विचार उ लोग में का हो गइल बा समाहित हो गइल बा, ठीक बा? अब लोगन के यही चलते का हो गइल बा कि साच नइखे देख पावत, सच्चाई का बा ओकरा के देख नइखे पावत। तो आजकल के लोग खुद के ही सब कुछ समझत बा और दूसरा के कुछ समझत नइखे। ई जौन अहंकार बा उ ईश्वर के देखे ना देवेला, ठीक बा? उ ईश्वर के असली स्वरूप के देखे ना देवेला। एही से जे देखले रहेला उ कहबो करेला कि ईश्वर के स्वरूप हई बा, हइसे समझे ईश्वर के, तो लोग पतियाला ना जल्दी, ठीक बा? अगला क्वेश्चन देखल जाओ हमनी के कि तीसरे नंबर हमनी क्वेश्चन बा कि जब हृदय में प्रभु प्रेम उपजेला तब आदमी से कौन चीज छूट जाला? तो एकर उत्तर हमनी के देख लिया जाओ कि जब हृदय में प्रभु प्रेम उपजेला तब आदमी के व्रत नेम मतलब दुनिया के जौन नियम बाटे पूजा उजा करे खातिर अ, पूजा आराधना जौन भी करे खातिर नियम बा उ छूट जाला। मतलब कि एकर ईश्वर के असली स्वरूप जानला के बाद बाह्य आडंबर तीर्थ यात्रा मंदिर मस्जिद रोजा नमाज तिलक आदि जैसन नियम का होला छूट जाला। हृदय में जब प्रभु प्रेम उपजेला तो इहे काम होखेला। धरनीदास के बारे में जानल जी तो इ निर्गुण भक्ति के हवन, तो ए वजह से ही अपन मत इजा रखले बा उनकर जौन पद बा ओ अनुसार बा, ठीक बा? नेक्स्ट हमनी के अगला क्वेश्चन का बा कि आदमी के कलेश कब मिट जाला? जब गुरु उपदेश मिल जाला तब गुरु कृपा से हमनी के का होला, यानी कौनो आदमी के का होला परमात्मा के ज्ञान हो जाला और गुरु के उपदेश के चलते आदमी के कलेश का होला मिट जाला। सिंपल क्वेश्चन है, सिंपल आंसर एकर बा। आगे हमनी के प्रश्न बा के आत्मा रूपी जौन प्रेमिका बिया उ काहे अकुलात बिया? आत्मा रूपी जौन प्रेमिका बिया उ काहे अकुलात बिया? तो आत्मा रूपी जौन प्रेमिका बिया उ का करतिया, प्रेमिका आत्मा रूपी प्रेमिका यहाँ पर लिखले बानी, ओकरा बाद पिया के इंतजार में बाड़ी। पिया एजा के बा भगवान बने, प्रेमिका के बा आत्मा बा। तब आत्मा रूपी प्रेमिका पिया के इंतजार में बाड़ी, बहुत दिन से विदेश में बसल पिया के बुलावत बाड़ी और ए चलते बहुत सारा तैयारी भी कइले बाड़ी। जैसन हमनी के पढ़म जा जब पाठ ओकरा में देखलहु बढ़िया। अगर तू नइखा देखले वो वीडियो के तो तू जाके देख सकला प्लेलिस्ट में, ओकरा में अपलोड बा। लेकिन जब इतना कुछ कइला के बाद भी यदि प्रभु ना पहुँचेले, आत्मा रूपी जौन प्रेमिका बिया उ का करेले ओकरा लागेला कि हमार जीवन अकारत हो जाई। अकारत मतलब व्यर्थ में चल जाई। एही से ई सब सोच-सोच के आत्मा रूपी जौन प्रेमिका बिया अपना पिया के इंतजार में अकुलात रहेले, ठीक बा नु? अगला हमनी के प्रश्न देखल जाओ कि जीव जौन होखेला उ का सुन के सजग होला? तो एकर उत्तर हमनी के देखल जाओ कि भगवान के स्वरूप जानल सबका खातिर बहुते जरूरी होला, ठीक बा? ये तो बात सही बा कि केहू खातिर भगवान के स्वरूप जौन बा वो जानल बहुत जरूरी बा। गुरुजी भगवान से मिलन करे के उपाय बतावेले, तब हमनी के यानी कि जीव के भगवान के स्वरूप के ज्ञान हो जाला, ठीक बा? तब हमनी के सांसारिक सुख आध्यात्मिक सुख के असली मतलब समझ से नहीं जा। जौन हमनी के जौन दुनिया में संसार के रूप में सुख बा ई सब कोनो काम के नइखे। आध्यात्मिक सुख का होला उ जरूरी बाटे। ई चीज के हमनी के का होला ज्ञान हो जाला।
त यही समय जीव के ई मालूम होखेला कि धन संपत्ति कुछ ना होई, तीर्थ यात्रा व्रत नेम कइला से कुछ ना होई। यानी ई सब जौन बा ई सब व्यर्थ बाटे। यही से ई सब जब जानला के बाद जब जीव होखेला उ का होला सजग हो जाला भाई। तू कोनो काम करत तारा, तहरा पता बा कि तहरा ये बात से हमारा खतरा बा, चाहे ए काम से हमारा खतरा बा, तो का होखबा सजग हो जिबा, सावधान हो जिबा। तो वैसा ही कहल बा कि एजवा ई सब जानला के बाद जीव का हो गइल बा सजग हो गइल बा। केहू के जीव सजग हो जाई। ठीक बा? ठीक वैसे जैसे आग पर घिउ पड़ेला तो फफक उठेला। अब हमनी के आगे के प्रश्न देखल जाओ कौन बा लघु उत्तरीय प्रश्न बा। उ रहे अति लघु उत्तरीय प्रश्न, ई बाटे लघु उत्तरीय प्रश्न। तो चली जे हमनी के एकरो के उत्तर देख लिहल जाओ। तो प्रश्न नंबर हमनी के 1 का बा कि बहुत दिन से विदेश में बसल पिया के आवे के संदेश सुन के जवन धनी बाड़ी यानी पाके जवन धनी बाड़ी उ मिले खातिर का तैयारी कर रहल बिया ओकरे बारे में उत्तर देवे के बा। तो उत्तर देखी जाए एकरा के कि बहुत दिन से विदेश में बसल पिया के आवे के संदेश मतलब संदेश पाके जानकारी पाके धनी जवन बाड़ी उ मिले खातिर बहुत तैयारी कइले बिया। जौना में हमनी के निम्न कार्य शामिल बाटे देख सकिनी जा। का कइले बिया? प्रभु के मिले के संदेश जौन बा ओकरा के अपना हृदय के चित्रशाला में लिख देले बिया चाहे चित्रित कर देले बिया। ठीक बा? अपना हृदय में का कइले बिया दियाना लेसइले बिया। एकरा बारे में सब हम बतइले बानी पद में। जब पद के व्याख्या कइले बानी तो ओकरा बारे में पूरा बतावल गइल बा। ठीक बा? तो ओकरा के वीडियो के अगर नइखा देख रहे तो जाके देख सकेला। सब कुछ क्लियर हो जाई। प्रेम रूपी पलंग का होला? असली पलंग तो भाई हृदय में ना नु रख सकेला। तो प्रेम रूपी पलंग कहल गइल बा। यानी पलंग जौन बा प्रेम के रूप दिहल गइल बा। तो ओकरा का के लिए बिछा देले बिया। एमे अलंकार दिहल गइल बा कि ताकि ओ फीलिंग के तू अच्छा से समझ पावा और ओकरा के तू फीलिंग में रिलेट कर पावा। ए वजह से ए चीज के लिखल गइल बा। नक्सिक श्रृंगार कइले बिया। नक्सिक मतलब बतइबे कइनी है कि नीचे से लेकर ऊपर तक मतलब पूरा श्रृंगार कइले बिया। अब ये श्रृंगार कहे के मतलब का बा? अब वो मन भाई मन के आत्मा थोड़े काजर बूंदा लिपस्टिक करे जाई ना नु। श्रृंगार करे के मतलब ई बा कि भगवान खातिर श्रृंगार का होला? केहू के अच्छा व्यवहार ओकरा प्रति भक्ति त ई चीज होखेला। अपना मन के प्रभु के स्वागत करे खातिर का कइले बिया भेज देले बिया। प्रभु के इंतजार में नयन के द्वारा पर बिछा देले बिया। त इतना बहुत सारा काम ई का कइले बिया जौन धनी बिया आत्मा रूपी जौन धनी बिया उ अपना पिया यानी भगवान के आवे के इंतजार में मिले के इंतजार में ओकरा खातिर तैयारी कइले बिया। चलो आगे हमनी के प्रश्न बाटे कि आध्यात्मिक विकास में गुरु के उपदेश के का महत्व होला एकरा बारे में हमनी के जाने के बा। तो चली जाए एकरा के देख ली जा। तो उत्तर बा कि कौनो क्षेत्र में आगे बढ़े खातिर गुरु के मार्गदर्शन की आवश्यकता होला। कौनो भी क्षेत्र होखे तो ओकरा में आगे बढ़े के बा तो हर विषय खातिर एगो गुरु होखल जरूरी बाटे। जैसे अब भोजपुरी बा, भोजपुरी के तू हर जगह कंटेंट खोजेला के बा और अधिकतर ना मिलल भी। तो एह वजह से हम का कइले बानी एजा ले आइल बानी त एजा मार्गदर्शन जरूरी रहे। तो वही वजह से कौनो भी क्षेत्र होखे क्रिकेटरे के वो बनल तो क्रिकेटर बनल तो ओकरा क्रिकेटर खातिर कोच जरूरी बा। तो कौनो भी क्षेत्र में बढ़े खातिर का होला आवश्यकता होखेला गुरु के। तो अगर आध्यात्मिक विकास भी करे के बा तो महत्व चाहे बाटे गुरु के तबे तो आध्यात्मिक विकास होई। तो गुरु के उपदेश ठीक ओ तरह होला जैसे धप धप अनहरिया में कोनो प्रकाश स्रोत यानी प्रकाश स्रोत मतलब लाइट चंद्रमा अनहरिया बा तो लाइट पर्वत तो दूर हो जाला अंधकार। प्रकाश स्रोत अंधकार दूर भगा देवेला आ रास्ता देखावेला। तो वैसा ही का होला गुरु के कृपा उपदेश से हमनी के का होला अंदर आध्यात्मिक विकास के प्रकाश ढुकेला और ओकरे सहारे आत्मा जौन होखेला परमात्मा से मिले के रास्ता पा जाले। ये कारण बा कि गुरु के उपदेश के महत्व आध्यात्मिक विकास में बहुत महत्व रखेला। ठीक बा? तो ई रहल आंसर हमनी के प्रश्न नंबर 2 के। आगे के हमनी के प्रश्न बा धरनी दास का कौनो एगो पद के अर्थ अपना शब्द में लिखी। तो हालांकि हम बताइए दिले बानी दोनों पद के अर्थ। एजा भी वैसे हम बता देतनी। तो एगो हमनी के पद देखल जाई कि जहिया भइल गुरु उपदेश अंग अंग के मिटल कलेश सुनत सजग भयो जीव। ये वाला जौन बा एजा तक बा पूरा ई पद। ठीक बा? तो ई पद के अर्थ है जब हम बता देतनी अपना शब्द में अपने शब्द में लिखल जाला कोनो भी प्रश्न के उत्तर ज्यादा मार्क्स मिलेला। ठीक बा? तो अर्थ एकर हमनी के कैसे मिली
प्रस्तुत पंक्ति हमनी के क्लास बराहवा के धरनीदास के लिखल एगो बड़ा ही सुंदर पद ह। कौनो पद लिखले बाड़े संत महात्मा लिखले बाड़े तो सुंदरे होखे, चाहे कौनो कवि लिखले बाड़े तो सुंदरे होखी। यही से लिख दिहल जाला ताकि अच्छा लगे, आकर्षक लगे। एकरा में धरनीदास जी बतावत बानी कि गुरु के ज्ञान से प्रभु के स्वरूप के पता चलेला। ये ज्ञान से दुख पीड़ा मिट जाला, या पीड़ा लिखा गइल बा, पीड़ा मिट जाला, ठीक बा। ई सुनते ही कोनो जीव के वैसे ही सावधान हो जाए के चाही, जैसे आगी में घी पड़ेला तो फफक उठेला। हृदय में प्रभु प्रेम उपजला के बाद व्रत नेम बाह्य आडंबर ई सब का होला छूट जाला। शरीर रूपी घर में अंजोर आ मन शांत हो जाला। शरीर जौन बा हमनी के उ एगो घर बा, ओकरा में का होला अंजोर हो जाला और मन शांत हो जाला। ई अनुभव कहल ना जा सकेला। ई जौन तार अब कोनो ज्ञान मिल गइल भगवान के प्रति, ओकरा के तू व्याख्या नहीं को जल्दी कर सकत। और अगर तू बतावतो बाड़ा, एजा लिखल गइल बा कि नाही बतावला पर लोग पतियावेला, तू बतियेबो करबो तो केहू पतियाई ना। ए बारे में कि तू हइसे हम भगवान के दर्शन कइले बानी, हम भगवान के मिलन कइले बानी, तो केहू पतियाई ना। काहे से कि दुनिया तो जानते बाड़ो का भइल बा आज के जमाना में। धरनी जी कहत बानी कि उहे लोग के भाग खुल जाला जेकर हृदय में अनुराग उपजेला, यानी प्रेम उपजेला। हमनी के ए पाठ के लास्ट प्रश्न बा के प्रभु मिलन के संदेश सुनी के अकुलात जीवात्मा के वर्णन करी। तो चली जाए कर उत्तर देखी जा। प्रभु मिलन के संदेश सुन के जीवात्मा बहुते तैयारी कैले बिया, जैसन कि हमनी के देखनी आ जा। जैसे हृदय में दियाना लेसैले बिया, प्रेम पलंग बिछौले बिया, श्रृंगार कैले बिया आदि बहुत सारा तैयारी कैले बिया। इतना तैयारी कैले के बाद जीवात्मा इंतजार में अकुलात बिया कि कब पिया दर्शन दी है, यानी कब भगवान दर्शन दी है आ कब जीवन सार्थक हुई। इनमें कहल गइल बा कि जब तक भगवान से मिलन नहीं है तो मतलब सार्थक नहीं है। तो ये कहल गइल बा कि कब जीवन सार्थक हुई। काहे कि जब प्रभु से मिलन ना हुई तब जीवन का हुई अकारत चल जाई। जैसे कबो कबो हमनी के कोनो खास दिन पर देखे नहीं जा कि कोनो मेहमान या प्रिय आवे वाला होकला, तो हमनी के का करनी जा, घरे हमनी के बढ़िया बढ़िया भोजन बनावे नहीं जा, नहा धो के एकदम सुंदर बने नहीं जा कि एकदम बढ़िया निमन निमन लौकी जा। आ सब कुछ कइला के बाद आवे में देर होला तो मन का होला अकुलाए लागेला। क्या ही दादा का ओहियो लोग ना का, ओहियो लोग ना का। तो इहे हाल एजा का बाटे जीवात्मा के बा। अब आगे जौन प्रश्न बा ओकर उत्तर तोहरा के देवे के बा, ऑब्जेक्टिव टाइप के प्रश्न बा। तो एकर बिना उत्तर देले जाए के नहीं के, काहे से कि यही प्रश्नन में से निकालल गइल बा। एकर उत्तर कमेंट में बतावे के बा तोहरा के। चला, अब पहला प्रश्न का बा, जब गुरु ईश्वर के स्वरूप के बारे में बतावेले तो जीवन में का बदलाव आवेला। ऑप्शन अ बा, उ ज्यादा पूजा आ पाठ में लाग जाला, उ तीर्थ यात्रा करे लागेला, उ सांसारिक मुंह में डूबल रहेला, उ सजग हो जाला जैसे का होला आगी पर घी पड़ेला। तो एकर उत्तर तारा देवे के बाटे। दूसरा के उत्तर देवे के बाद धरणीदास के अनुसार जब हृदय में प्रभु के प्रेम उपजेला तो आदमी से का छूट जाला, भौतिक सुख छूट जाला, व्रत नेम और बाह्य आडंबर छूट जाला, शिक्षा और विद्या छूट जाला, और संसार से मेल जोल छूट जाला। एकर उत्तर तोहरा देवे के बा। और लास्ट क्वेश्चन पूछा था नहीं कि धरनी धन तीन भाग ए पद के आधार पर धरणीदास केकरा के भाग्यशाली मानले बने। हमनी के ऑप्शन बा, जे धन कमावेला, जे गुरु के सेवा करेला, जेकरा हृदय में प्रभु प्रेम उपजेला, जे रोज पूजा करेला। तो ए वीडियो में इतना ही, मिलल अगला वीडियो में। धन्यवाद।